जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अउ हमन जात हन अभी अपन ममा गाँव मेला देखे। कौन कौन जात हन देख लेवा, नाना हे, सुहाना हे, नानू हे। बहाना भी हे कहते। मेला जाए के बहाना। अउ ए दे, चिंटू हे, ओकर पापा हे, अउ गोलू गाड़ी चलात हे। मोर जखन धूप आथे त मैं सिर ढक लिए हूँ। अउ सफर के मजा आप मन भी ले लेवा। खेत मन में कुछ नहीं लगे हे। इधर तिवरा ज्यादा नहीं लगे हे कोई मेर भी, त पूरा खेत मन खाली खाली हे। जीतू मेर मैं आप मन ला थोड़ा देरी बाद मिलवाहूँ। आप मन के कमेंट रहिस हे ना कि मोर हस्बैंड मोर साथ में रहिथे कि नहीं कहिके, त मैं आप मन ला थोड़ा देरी बाद बताहूँ। घर जाके मिलहूँ अब मैं ह। का बनत हे, कॉलेज हे का? पहुँचने वाला हन। घर आ गए। पहुँच गए, पहुँच गए हमन। पहुँच गए हमन अपन ममा घर। ए दे मोर बेटा, आना बेटा। नहीं घर। त थोड़ा देर बाद बात करूँ मैं। निकल गए ना हमन घर ले मेला जाए बर। अउ अभी रास्ता में हन, मेला पहुँचे के बाद बात करबो। पहुँच गए ना हमन। ये तो ही मेला है, एकदम छोटे लगत हे मोला। ठीक करे हन जीतू हमन। त अभी घूमबो नहीं बने, एक आध घंटा नहीं घूमबो जी। सुन ना, काली मंदिर, करिया मंदिर। हाँ, चला पहले मंदिर जाबो। अभी हमन जल्दी आ गए हैं, अभी ज्यादा भीड़ नहीं लगे हे मेला में। तब तक थोड़ा हमन हा मंदिर ले आ जाथन। ओतके पान मेला ह ठीक हे जीतू हमर बर, जाने ज्यादा भीड़ भाड़ ह ठीक नहीं हे नानू। लइका धरे हे त ज्यादा भीड़ भाड़ बेकार हे। त रास्ता पता नहीं रहिस हे त एक जन जगह रास्ता में पूछे हन। त हमन पहुंच गेन मंदिर। कति? ओती। ओ दे हे मंदिर। ये जगह बहुत बढ़िया दिखत हे, एकदम मस्त तालाब। हमर परछाई दिखत हे दे, मस्त दिखत हे पचरी मन। पहुंच गेन हमन मंदिर के जगह म। जय बजरंग बली। जय शनिदेव महाराज। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। त पहुंच गेन हमन ह। छैमासी रात के बने मंदिर हे, अउ इहाँ महाशिवरात्रि के दिन ना तो 3-4 बजे से भीड़ लगे रहिथे, मतलब लाइन लगे ल पड़थे, तब जाके दर्शन मिलथे। आनंद ही आनंद का नानू, सही में बहुत अच्छा लगत हे जगह म। अउ एदे पास में हुज मेर भी तालाब हे। ए दे, बहुत अच्छा जगह हे, एक सुकून मिलत हे, शांति मिलत हे जगह में। घंटी हे, बजा। त सबसे पहली पानी म हाथ मुंह धो लेथन। बेटू, क्या कर रहे हो आप वहाँ पे? ऐसे करत चिंटू। ए मनोकामना कक्ष लिखा हे अउ इहाँ दान पेटी दिखत हे। अच्छा, त तैं बता ना, तैं मोर संग म रहिथच के नहीं? मोर मेर गुसिया के चल दे हच का? त संग म तो रहिथन, लेकिन अभी एकर काम हे ना, कौन सा काम करथच बता ने? ए अपन ड्यूटी म रहिथे बैंक म, ओकर वजह से हमन ला बिछड़े ल पड़ जाथे। हाँ, गोलू, नानू, सब झन आवा। अउ सब झन धन्यवाद करा, सब झन बहुत बधाई दिए हे कार बर, कार ला सब बहुत पसंद करिस हे, त ओखर बर दिल से धन्यवाद। धन्यवाद। त हाँ, एक ठो कमेंट आ रहिस हे, ओखर बर मैं पहली भी हृदय से धन्यवाद कर रहे हूँ, अउ आज भी मैं धन्यवाद करत हूँ। त अपन आप ला अकेला मत समझा, हमन सब आप ही के परिवार हन, अउ आप मन हमर परिवार हन, त अपन आप ला कभी भी अलग मत समझा, अकेला मत समझा। त चला मनोकामना कक्ष म जात हन, अउ कुछ मांग लेथन। मोर पास दू ठो सिक्का रहिस हे, दू ठो सिक्का रहिस हे, अउ एक ठो नानू दइस हे, अउ कर दे कहिके। त अब तीन ठो सिक्का हे, अब तीन ठो मोला मनोकामना मांगना हे। त ए मंदिर म हमन एखर सेती आए रहे हन के मन्नत वाला अम्मा बत के रखे रहिस हे के मंदिर म आना हे कहिके, लेकिन ओह नहीं आ पाए रहिस हे, त हमन ला बोलिस हे जात ह त मन्नत पूरा कर देहा कहिके। अब जेन भी मोर मन्नत हे तेला जानना चाहत हो त कमेंट करहा, हैं। त ये मेन मंदिर हे। इतना बड़े घंटी। रुक ना जी, अब हमर दर्शन पूरा हो गे। हे भगवान, कुछ भी भूल चूक ला माफी देबे, तोरेच लइका हन। त हमन आ गे हन मेला म, मास्क लगा लिए हन, अउ माइक म अनाउंसमेंट करत हे कि पाकिट मार हे कहिके, त संभल के रहे ल पड़ही। ए देखो मेला, पहली जैसे मेला नहीं लगे हे, छोटे से लगे हे ए बार, ज्यादा बड़े नहीं लगे हे, नहीं तो बहुत अच्छा मेला लगथे इहाँ। चिंटू ल देख ले। ए साइड 50 रुपया म चप्पल मिलत हे, सैंडल। ए मेर बढ़िया बढ़िया इयरिंग मिलत हे। ये वाला झुमका अच्छा लगा। चाबी वाला रिंग म नाम लिखत हे, नाम। त गोलू लिए हे गिटार वाला, देखा, एक ठो अइसना वाला लेके नाम लिखवाहूँ कहिके कहत हे, पता नहीं लिही के नहीं, नानू अच्छा नहीं लगत, मत ले कहत हे। तमाशा वाला आहे, छोटे से लइका तमाशा दिखा। ए साइड कंकर, लइका मन कूदत हे। ए दे चिंटू बर खिलौना जीतू। पहली खाबो कहत हे गोलू। इमन खात हे, मैं खाहूँ कहिके कहत हे, जीतू मोला मना करत हे खाए बर। हमन महतारी बेटा देखत हन दुनों झन। ए दे चिंटू, ओ दे, ओ दे। एकरो नजर हटत नहीं खवैया मन से। ए दे सुहाना तो देखत चिंटू ह। देखे वाले। कैसे लगत बता, हाँ, कमेंट करके। पता करना। नहीं। हमन पहुँच गेन घर अउ 6:30 बजत हे अउ ठंडा लगत रहिस हे तो स्वेटर पहिन लिए हन। अउ ये तो चिड़िया के कहानी जैसे हो गे ना, आके हमन अम्मा ला हर हाल चाल ला बतावत हन मेला के। त कहिथे नहीं, देख लिया हमने जग सारा, अपना घर है सबसे प्यारा, वइसने सही बात है, अपन घर म आबे तभे अच्छा लगथे। अब हमन पहुँच गे हन अपन घर, अउ गे रहे रिया मन इहाँ बुलाए रहिस हे एकर मम्मी पापा मन, त रिया ला संग म लेके आए हन, अउ रुक जा खाना खा के जाहा कहिके कहत रहिस हे, त घरो म खाना बन गे हे, सब्जी बन गे हे, अउ खाना ला ए दे अम्मा बनात हे। अउ मोर बेटा ह एती तेती भागत हे दे। रिया मन इहाँ गे रहेन त हमर एक सब्सक्राइबर भी मिले रहिस हे, अउ पिंकी ठाकुर, त ओला मैं बर्थडे विश करहूँ कहिके स्टेटस देखे रहें, लेकिन विश करे शायद मैं भूल गे रहे हूँ, त ओखर बर माफी चाहत हूँ। त अभी बोल देता हूँ, हैप्पी बर्थडे, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। त अउ पिंकी जी ह बोलिस भी हे, चला हमरो इहाँ बैठे हैं कहिके। त टाइम होत रहिस हे, घर भी आना रहिस हे, अउ हम बस म रहतेन त रुक जातेन। त पड़ोसी लड़की लेके गे रहेन साथ म, रिया एतका बड़े हे ओहा। त जैसे ले गे रहेन वैसे जल्दी घर पहुँचाना भी बहुत जरूरी रहिस हे ओला, साथ म लेके गे रहेन त अब हमर जिम्मेदारी रहिस हे ओहा, त ओखर वजह से जल्दी आए हन हमन ह। अउ ए बार आहूँ त जरूर आहूँ आप मन के यहाँ बैठे ला। त अब मोला देवा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो बेटा। जय छत्तीसगढ़।